कहिए कि हमार मन करत रहे चटनी खाए के। चटनी तो कोनो खाना हमरा मिले ना, लेकिन हमके चटनी ऊपर से चाहेला। आयाम के तयौरी आहा नाम सुनते लागता कि मुंह में पानी आ जाई। बदलल बा अब तई मनवा के मौसम, दुनिया लगे हसीन हो। रहिया चली ना तो हमके बुझाला, चलत जैसे जमीन हो। का कर देवरो जीवन ना तो इनियो ने घुमल करी ना, इना कहना के भौजी के काम मन करता खाए के काना लागत कि नया समाचार बाटे का खट्टा खट्टा मन करता हमरा खाए के। एगो बूढ़ बना हमर ससुर त तंजी बगैचा देने जाई त आम हम ना लेके अइतन, तंजी हमरो जीवे तात हो जाई त तंजी खा लेती दाल भात का चटनी पीस के। आयो भौजी का हो गइल जी देवर जी? भौजी हो भौजी। अरे का हो गइल जी? मजाक कर हम कहले घर से मजाक हमने ना ठीक भौजी हो भौजी। अरे देवर जी आय बाबू का हो गइल? भौजी। अरे बाबू ये बोल कर बात भौजी। का हो गइल? उठ बैठी आय ये दादा ई पानी देवर मारो तने ही चिल्ला चिल्ला। आयो भौजी भौजी। अरे काहे रोत इतना मार है लोर ओए ये दादा का हो गइल जी? छत पले कूदत रहने तो ना कूद देना सा। के कहता कौन सन विपत पर की छत पर कूदता ना? अरे दादा रे छतिया पाटत रे बाबू। अरे का हो गइल जी? दादा ई देवरा के छत पले कूदत रहने तो ना कूद देना सा। फिर गोने हो जो ट्रांसफार्मर पे लाइन रहल जो चगतर ने धरे का तो सरवा बूढ़ावा भगा देले। यो दादा काहे के लाइन पकड़न जी पागल हो गइल बनी? हम पागल हो गइल। हम सनक मुंह हमके लोड़ा ले कुछ के मुंह बनता अपने अरे नहीं दादा ये बाबू ई देवरा हमर का हो गइल जी? आपके कहां जी हो गइल? भाई ना का हो गइल? तबे खराब बा। तू जानत ना रहे एगो लड़की से प्यार करत रही ना ओकरा से। तो ओकर तो शादी हो गइल। आ तो शादी हो गइल तब हमारा से भेंट करत रहे। हां आज फोन करनी ना सुबह आवा तो कहती है ना कि नती मुंह जा जहर खा लो हम तारा संग ना। के कहला के ओकर के फोन करे के बतलाई ना ओकर शादी हो गइल त? एगो जी का करे छतिया फाटे लगला सोची ना को तो सपनों में आवेले। प्यार न करत रही ऐसे आदमी कहला जेकर से प्यार करले ओकर आदमी कबो ना भूल पावेला। का करी तू ही बताओ ना हमके निक निक लागत हमके। जादी देवर जी भुला जाई ओकर शादी बियाह हो गइल त। ना ना बोलाई। चुप हो जाई। सुनी ना एगो हमरा के उपाय बाटे। हां बोला। ओकर से प्यार कर ले ढेर ना केता ना बहुत ज्यादा वो मिल जाई ना तो हम पूरा संसार के भुला छी। त सुनी ना एगो चित्त बादला होला। चित बनाला वो कैसन होला हो? जेकरा के खिया देब ना वो के अपना बस में आदमी कर लेला। हां वही तो हम चाहत हन। बाकी तो ओकरा पास आपके जाए के पड़ी। तो कहम तो आज के तो ठीक बा तो उहे मंगाई ना चित्त बादला खिया दे ना। ये भौजी तू भैया के चित बदले खिले रहू का बतलाई जबे ना तबे तारा पीछे पीछे एकदम जानला कि डोरियाइले चले ना के भैया के तो शादी से पहले ही खिया देल रही तभी तो हमरा से शादी कर लेनी आ चित बदले खिले ना। तभी तो देखो तनी आपके भैया कितना हमसे प्यार करना सड़ियो दे दिना पीछे के तो वो खींच के रख दे ना। ओ देख जान तो कल कह ना के भैया औ बरसिंगवा कटले हो ना तो तू कहत ना एकदम पीछा पे होता डोरियाइ लागत तबे आप करी कि मत जाई तो ना कोई ना और का जानत एकदम हम अंगूरी पर ना जाई ना अपना हस्बैंड के अपना राजा जी के। अब कहां मिल चित बदलवा? आपके नाम तो छोड़ी ना हमरा नैहर ना कुछ सखी बाल से अपना दूल्हा के देली स तो मंगा दे ही वो जे हम अपना के मंगाइले रही वो जे आपको का मंगा दे ही। ठीक बा तो मंगा दिया कल हम ओकर गांव चली नो। आ सुनी ना ओकरा के खाना में दे दे खाए खाती आ अपन जुठवा ओकरो खिया देबो आ ओकरो जुठवा आपो खा ले आ दोनों जना के प्यार हो जाई आ आप जाओ छी कहू तो ठीक करे लागी। जन कम तन करी ना कहम ना कि ये जे खा रहत ये जे खा रहे कह चल हमरा संगे तो अबे आपके पीछे पीछे चल दी। तो अपन मर्द को बोला जी ना और का तो ये चाहते रहियो तो मजा आ गेल तो हमार मंगा दम चित बदलवा काल। टेंशन काहे जाय रोई जन हेत ने हे भेवानी पानी बानी रोई ने बिना मतलब के आपो का करबो जी लग्न केले बन दर्द ई तो बात ठीक पता नहीं सही बात कितना दर्द होला तो के पता नहीं खेना सही बात देवर जी प्यार कर लो जाने हम ना कल दे दियो हम जाए ना। जाई ठीक हम मंगा दे का चिंता नहीं बनी। अरे देवर जी हमारा से प्यार के बारे में पूछता नहीं इतना हम प्यार करते हैं दूसर को से आ सही बात पर जे प्यार करेला ना ओकरा कब्बो ना केहू भुलावेला ओकर शादी हो चाहे चार गो लड़के ना हो जास ओकरा कब भुला पाई जे टाइम पास कइले रहला ओ भुला जाई।
देवर जी चिंता मत करी। बताओ भौजी कल आई तो बदला लिया दिल वाली जाए के बाद दे भी उठा ले को हट जाता मोदी फोन में का हो देवर जी? ये भौजी कल है तो लागत रह जाए तो कट जाता ब्लैक लिस्ट में डाल देबे नंबर जनता हो। हां तब डाल देले व्यस्त बतलावत होई। हां तो कोई जादी फोन भी ना कौन जरूरत है वो घर देखले बनी ना। हां तो घर से चल जाई ना। हां ओकर मारदा भेटा जी तो मारे लगी तो अरे मारदा काहे के कह दे कि हम ओकर मामा के लइका हई चाहे फुआ के लइका हई केहू के बाना बंद में रिलेशन के बात तो ऐसा मारदा चिन्ह तटे। हां ठीक मतलब कोई भेटाई ओकर मर्दो भेटाई ना तो कह दिन ना तो हम ना मतलब आराम से भेटियो हो जाई घर में राती के चाहे दिन में चाहे दोपहर एक रात रह अब भेट कब ना हो जाए मर्दा का संग रहता ना अली हाई ई में धो दिल बनी आ जैसे जैसे कॉल बनी वैसे दे ही ठीक बना ये तो पास में हो जी ना। अरे जॉजी कब देखा अब पीछा मत आ जा हम तो कहता नहीं हम ये चाहता नहीं आयो दादा बाय बाय चाहिए। अरे हमारे देवर जी आपके प्यार को मिलाई का चिंता ले बारी हम बारी ना का हो बाबा। हाँ बच्चा गोड़ तनी खुश रहो। कहाँ गवा हो बच्चा? तू हलचल बाबा हुआ हाँ का बात है? उनकर हरे घर बना के का? हलचल के हाँ हमारे घर। हाँ तो हौ बाड़ी ना अंजलि जन सदिया भइल बाटे हाँ उनकर मामा के लइका हई तो मामा का लड़का हो। चलो चलो बच्चा घर चलो और बताओ हालचाल। कुल ठीक बा। मामा का लड़का हो हाँ तब बहुत घर परिवार बढ़िया अच्छा है ना? हाँ कुल अच्छा हटे आई रही एक बार तो हम देखले रही घर तो फिर तरह भेटा गेलो तो हमको नहीं पूछ ली तू ही हवा। हाँ बच्चा का तो करबो आई रही आई जे रहल एगो काम तब हम जात नहीं गांव में। ठीक बच्चा पनिया पी लो। हैं पनिया पी लो। अरे बच्चिया सुनो थई रे तेरे भैया आइल हमारे। सर तब तो पते नहीं कि हम का आइल कुछ बोला का ये बच्चा? ना ना कुछ ना। अरे बच्चियो तू जा ना बाबा जा हम बहिनिए भी है तो हमार टेंशन बा तू जा। चलो ठीक हम जाते हैं। कहाँ तो जात रहा ना हम जाते हाँ हैं तू जा जा में ये बच्चा जा पी लिया बढ़िया से खाना वाना खा हाँ लिया, जा ठीक है? जा यही तारा के का पता बा कि हम का आइल बानी बारी ना ए बा के हो? ओह दादा तू कहाँ से हो? कहाँ से हाँ गांव पर से गाँव पर से तो तू हमारा ससुराल में कहीं आइल बड़ा? तो फोन का निकला उ फोना ऐसे नहीं खिलाता तोहरा नंबर ना ब्लैक लिस्ट में कर दे बनी। ब्लैक लिस्ट में डाल जरूर है का? हाँ डालो जरूर रहा। तू बार बार हमके परेशान काहे करता रहा? हम तोहरे के माना कइले रहनी ना कि तू हमारे के मत आव चाहे तू बार बार हमारे से भेंट करे के कोशिश करता रहा बार बार फोन करके करता रहा कोशिश ऐसे हम ब्लैक लिस्ट में नंबर कर देनी। तोहके पता है ना कि हमारी शादी हो गई बा हम आइल बनी अपना ससुराल में तो तू काहे बार बार हमके तबाह कइले बड़ा? इतना तड़पा में मजा आवेला का? हेलो तड़पाइप कहे खातिर हमारे शादी हो गई हमारे राजा जी दूसर बानी वहाँ से हम बहुत प्यार अच्छा करें। ये घूमत रहो गली तो ये ना राजा जी रहा हाँ ओ दे ओ त नैहर में तैयार से मजा लेहल जाला ओकर बाद छोड़ दे छोड़ दे हाँ। राइट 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 हाँ चल और सब ठीक बा सब ठीक बा ना? हाँ कौन एक गिलास पानी पिया देते तो हम मतलब पी के चल जीती कौन मतलब ई आशा ना रहा कि हमके इतना सर दे फुला जीबू पानी पी के बा। अच्छा जाए तू कहता तो पानी पिया देता नहीं का करेगे बा? दुआरी पर कोई भी आवे आदमी आवे ना तो ओकरा के पानी जरूर पियावे के चाहिए। पिया दे ठीक बा इजे रहा बता आओ तनी आओ जल्दी देखा बाप रे बाप ये भैया लागत जुगाड़ ना लगी का पूछ जी है ना पूछ जी ए ला पानी छूछे पानी पानी तू मंगलो तो पानी लिया देनी यार। आ करे तोरा घर में मीठा उठा नहीं खे मीठा देहल जला मेहमान के आ तू मेहमान ना हो हमार ये तारा का मीठा दे। अबे आया ना बुढ़ाऊ तो तोरा में ठोक दी हन ठोक दी का ठोक दी है ना? तो भाई बन के में रे आई हो दादा तू भाई कहिए से भाई बन गइल? ला अच्छा ठीक बा लिया तनी मीठा। मीठा बा लिया वे तो चाहते रहने लिया वो देखो आज का हो जाए के चाहिए आओ ऐसे तो सोजो बना लेके भाग जाए नो तो कोई हो ए हो मीठा नहीं खे खत्म हो गइल मीठा नहीं खे ना
ना मीठा नहीं थे पी ला पानी पी के जा जल्दी ना तो हम मरदा जी तो बोले लगी हन जान जी तो अब बाबूजी के ऐसे से भगला के घर देख ले ह कोनो जरूरत नहीं के पानी पियला के हमरा काहे ना एगो काम कर ना का पीला ज्यादा ना मतलब मीठा नहीं के पी ला बहुत ढेर दिन पाइल बार और सब जन भुला जिया हम नहीं हम प्यार बहुत करते रहे अब के ना हो करे सकेला कि तू जहरो दे सकेली हमरा के ऐसे कि काहे से बोलता रह? काहे मारे के कोशिश कर ना सकत है कि आइल बना तो ऐसे ऐसे कर दम तो जहरो घोर के दे देही देख हम तोहर के जहर कहीं के देब हां हम तले ई पी ले पी के आधा दे हम पी लेही हमसे प्यार कर लू ना हां तो आधा पी ला ना ना प्यार कर नहीं हर में प्यार करते नहीं तारा से हो तब तू जहर न देले वाली अच्छा ना तो हम विश्वास नहीं के तो पी के देखा तनी हम्म हैं कुछ तो मेरे दिमाग में होता मजा आता है हाँ हेलो कैसा लगा था ठीक लगा था ठीक लगा था ना अब वाला घर में चल लिया चल के मन करता है अब काहे ना तू इतना दूर से एक बार हमसे भेंट करे तो हम तारा के ना लिए के चलो अब चला चलो, चलो। कितना बढ़िया काम करता है और भौजी काम करने लगी घर में चली हाँ घर में चल आ तू ऐसे कहीं खड़ा रह कबेले कुछ भूलत नहीं क्यों ना अरे यार तोरा के हम भुला के गए हम नहीं कितना हम तो से प्यार करता नहीं आई हम तोरा के भुला जी ई हो सकेला कभी क्या तहर भतरू आज हम तो हाँ आ भतरू भतरू कौन भतरू जे करत आइल बालू अच्छा हाँ शादी भइल बैठे हमार ना तो ओकर चिंता मत ल तू ठीक बा अरे बोला और ये क्या बोली चलो घर में एगो काम कर ना का चलो भाग चले के हाँ चलो भाग चले चलो के ना? भाग चली जा भाग चले के और जियल जी मस्ती कर ली ना हाँ घर में जियल जियल मुस सबक तो जरूरत नहीं खे ए मेरा और यदि काम करी तो जरूर आई जोड़ी में का हमके घर में मन कर दला पागल हो गइल बड़ा का दिमाग खराब हो गइल तोहार हां तो से काम नहीं करे हम तो हम प्यार ना नहीं करी ना हट प्यार नहीं करनी नहीं हमें खतर लगे हम प्यार बहुत तरह से करनी आज खतर प्यारे ना करें तोहरा से चल हट हट हमारा काम नहीं अरे अरे अकेले कहाँ हमारा के हमारा हम कहाँ रह नैहर में प्यार केला आई थे हमारे के छोड़ छोड़ के जात रह करे। बल्ले बल्ले का बल्ले बल्ले बल्ले। ई क्या बल्ले बल्ले करत रह जानता रू हार भौजी कहत रहे ना कि तारा से सच्चा प्यार कर लगी आ सच्चा प्यार कर लू ना हम हमेशा तोहरा से सच्चा प्यार करने ते कर काहे लू से ना कहत रह कह दा भतार के गोली मार दे कह दा हां पत्थर के गोली मार दनी दिया बल्ले बल्ले ई बल्ले बल्ले ई का करत रह कौन ना हम दिमाग हां चल भाग चले के हां चलो भाग चल हे मजा तो बुढ़ावा बाटे अच्छा हे महे भाग चले के अच्छा आ चल को होरी सुहाग रात मनाए के ठीक बा हां बल्ले बल्ले बोले बोले का हो गया चलो नमस्कार प्रणाम भैया और राम चौधरी देखत तनी जना चित बदला के कमा ये सब ना करे के चाहिए आप मान के चलिए कर शादी ब्याह हो गइल बा तो डिस्टर्ब ना करे के चाहिए बोला अंजलि और बात सही बाटे ऐसा काम कुल ना करे के चाहिए गलत काम बाटे आ उनकर शादी हो गइल बा उ अपने ससुराल में बाड़ी अच्छा से बाड़ी खुश से बाड़ी तो ऐसा कभी भी ना काम करे के चाहिए अगर हमके वीडियो आप लोग के अच्छा लगी तो लाइक कर जा सब्सक्राइब कर जा शेयर कर जा कमेंट भी कर जा हाँ तो कोनो बात के दिल पे मतलब जब कॉमेडी वीडियो रहला